विश्व टेबल टेनिस दिवसया झ्वलय् यलय् मैत्रीपूर्ण टेबल टेनिस कासा जूगु दु। ललितपुर जिल्ला टेबल टेनिस संघया ग्वसालय् मंगलबार भिंद्यःलाछि कासा जूगु खः। विविधता, समावेशी व एकताया लागि टेबल टेनिस धइगु नारा थ्वय्काः कासा जूगु खः। कासाय् फरक प्रतिभा दुपिं लिसें थीथी उमेर समूहया मनूतय्सं ब्वति काःगु खः। थ्व वर्ल्ड टेबल टेनिस डे माने यायेगु तरिका चाहिँ नि, आः थ्व झी दक्व चाहिँ नि छप्पँ जुइगु, थ्व चाहिँ नि झी टेबल टेनिस चाहिँ नि लभरतय्त चाहिँ नि एकदम नापं यंकेगु चाहिँ छगू लँपु थें जुइ। आः थ्व दँय्दँ पतिकं सायद जुयावनी जुइ, आः झी थ्व दक्व चाहिँ नि मिले जुल ला, मिले जूसा चाहिँ नि दक्व चाहिँ नि दँय्दँ पतिकं जुइ जुइ का थ्व चाहिँ नि। वर्ल्ड टेबल टेनिस डेलय् चाहिँ झीसं चाहिँ छगू ट्रेडिसनल थाय्‌त अयो क्यनाः चाहिँ झी मेगु किसिमं न्ह्याःवनेत चाहिँ झीगु असिं जुयाच्वंगु जुल। अले जस्तै थौं थ्व टेबल टेनिस डेबलय् चाहिँ झीसं छु यायेत यनागु धाःसा जम्मा ह्यान्डिक्यापपिं नासें, मचा नासें, बुरां नासें दक्वं, मचां नासें बुरा तक, बुरां नासें मचा तक, अले झी तुति बांलाक चले मजूपिं, व्हिलचेयरय् च्वनाः म्हितीपिं, मिस्त मिजंत दक्वं चाहिँ इन्क्लुड यानाः, इन्भल्भ यानाः चाहिँ झीसं थ्व छगू प्रोग्राम अछिं यानागु जुल। थ्व टेबल टेनिस आः झीगु चाहिँ फर्स्ट प्रोग्राम खः थ्व। आः बिस्तारै थ्वस्यां बांलाका वनेगु झीगु अछिं हे दु जुल। दक्वं साथ बियाच्वंगु दु। यो मैले टेबल टेनिस खेल्न थालेको चाहिँ लगभग 6-7 वर्ष भयो र यो फर्स्ट टाइम हामीले वर्ल्ड टेबल टेनिस डे यो भिन्दोलाछीमा हामीलाई इन्भाइट गर्नुभएको छ। यहाँनिर पनि फर्स्ट रहेछ र यसपालि हामी फर्स्ट टाइम पार्टिसिपेट गर्नु पाउँदाखेरि खुसी भयो, खुसी, एकदमै धेरै खुसी लागेको छ र अर्गनाइजरलाई पनि धेरै धेरै धन्यवाद। र अब आउने वर्षमा चाहिँ हामी पुरै टिम नै आउनेछौँ खेल्नको लागि।